असलम ये रेस्टोरेंट मैं सजाद हुसैन मल्ला अस क्लॉस नाइंथ की बाोलॉजी चैप्टर एट में डिसस क्या फर्टिलइर एंड इट्स इंपॉर्टेंस यानी भाण छा फर्टिलाइजर लफ्ज माना हुआ भाण ए उनका इम्पॉर्टेंस मतलब अहमियत केतरी है छो अस फर्टिलाइजर इस्तेमाल क्या जमीन के अंदर या फर्टिलजर के इस्तेमाल कर फसलन केव या ॿियनि नज़रनि में जेकॾहिं फर्टिलाइज़र असां इस्तेमालु कयूं था त फर्टिलाइज़र जे इस्तेमालु जी ज़रूरत छो पवंदी आहे इहो बि असां डिस्कस कंदासीं फर्टिलाइज़र इज़ अ केमिकल सबिस्टेंस फर्टिलाइज़र हिक कीमियाई शइ हूंदी आहे विच कंटेंस दी एलिमेंट्स जंहिंजे अंदरु उहे शयूं मौजूदु हूंदियूं आहिनि सचे जे जीअं मिक्सचर ऑफ नाइट्रेट मिक्सर हूंदो आहे ख़ासि तौर ते नाइट्रेट्स जो जंहिंमें नाइट्रोजन मौजूदु हूंदी आहे माना अहिड़ा कंपाउंड बि हुनजे अंदरु मौजूदु हूंदा आहिनि जंहिंमें नाइट्रोजन मौजूदु हूंदी आहे देट इम्प्रूवज़ द ग्रोथ आप प्लांट ख़ासि तौर ते उहे एलिमेंट ॿूटनि जी जेका ग्रोथ आहे न डान। उन्हनि के में इम्प्रूवमेंट आणींदा आहिनि मना कुझु फ़सुल अहिड़ा आहिनि जेके ग्रोथ घटि था कनि उहे पैदावार घटि था ॾियनि त उन्हनि जे अंदरि अहिड़े क़िस्मनि जे केमिकल्स जी ज़रूरत पवंदी आहे जंहिं नाइट्रेट्स वधीक हुजनि नाइट्रोजन जो एलिमेंट वधीक मौजूदु हुजे ऐं उन खां बाद में उहे ग्रोथ बि वधीक कंदा आहिनि ऐं फसलनि में पैदावार बि वधीक ईंदी आहे जेक्यू द न्यूट्रीएंन्ट टू द क्रॉप्स उहे फसलनि खे उहे शयूं गिज़ा ॾींदा आहिनि जेका उन्हनि खे ज़रूरत हूंदी आहे न्यूट्रींट्स मीन गिज़ा वारियूं शयूं एंड प्रोडक्ट मोर फ्रूट जीअं असांखे उन्हनि मां फल वधीक मिले फसल जी पैदावार वधीक मिले फास्टर ग्रोथ उन जेका ग्रोथ आहे उहा जल्दी थिए मोर अट्रेक्टिव फ्लावर्स या जेकॾहिं गुल वग़ैरह आहिनि त उन्हनि में जेके आहिनि कलर्स वग़ैरह गहरा पैदा थींदा आहिनि छाकाणि त भाण ॾियण खां बाद में फ़सुल जो जेको कलर आहे उहो ग्रीन डार्क ग्रीन कलर थी वेंदो आहे फस बाण घटि ॾियण सां फसलनि जा जेके कलर हूंदा आहिनि पननि जा गाढ़ा सावा न बल्कि हल्का हल्का फिका थी वेंदा आहिनि ऐं हली हली करे जेको फसल आहे उहो सुकी वेंदो आहे त यानी बाण ॾियण खां पोइ उन जे अंदरि ग्रोथ बि ईंदी आहे फल बि वधीक मिलंदो आहे असांखे फसल जो पैदावार बि वधीक मिलंदी आहे जेका ग्रोथ आहे उहा बि फास्ट थींदी आहे वैन फर्टिलाइज़र इज़ अ एडिड टू सॉइल जॾहिं असां ज़मीन खे फर्टिलाइज़र ॾींदा आहियूं सॉइल माना ज़मीन अहिड़ी ज़मीन जंहिंमें तव्हां फ़सुलु खाईंदा आहियो हुनखे सॉइल चइबो आहे प्लांट डेवलप एंड ए टॉलरेंस अगेंस्ट द पेस्ट ख़ासि तौर ते जॾहिं ज़मीन खे बान ॾींदा आहियूं त ॿूटा जेके आहिनि उहे डेवलप थींदा आहिनि वधंदा आहिनि ऐं टॉलरेंस टॉलरेंस लफ़्ज़ माना हूंदव बर्दाश्त ऐं ॿूटनि में बर्दाश्त ईंदी आहे छा जी बर्दाश्त ईंदी आहे अगेंस्ट पेस्ट पेस्ट लफ़्ज़ माना हूंदो अथव जीत जेके फसलुनि ते जीत विहंदा आहिनि या फसलुनि खे जीत खाईंदा आहिनि उन्हनि खे पेस्ट चइबो आहे लाइक वीड्स इहो बि फसलुनि में जेको जीत पैदा थींदो आहे इन्सेक्ट ऐं उन खां बाद में कुझु फसलुनि खे बीमारियूं जेके लॻंदियूं आहिनि उन्हनि खे मुंहुं ॾियण जे लाइ बि उन्हनि जे अंदरि बर्दाश्त अची वेंदी आहे जहिड़े असां हुननि खे फर्टिलाइज़र ॾींदा आहियूं थ्री एलिमेंट आर इम्पोर्टेंट इन फर्टिलाइज़र चए थो टे एलिमेंट बाण जे अंदरु तमामु घणा आम हूंदा आहिनि पहिरियों नाइट्रोजन ॿियो फास्फोरस टियों पोटाशियम हे टे अहिड़ा एलिमेंट्स आहिनि जिन जिनि जो बाण में हुजणु मस्तु आहे जेकर इहे बाण जे अंदरु मौजूदु आहिनि त पोइ बाण जेको आहे वधीक ताक़तवर थींदो आहे उनजी इम्पोटेंस कहिड़ी आहे या ख़ासि तौर ते बाण जा जेके आहिनि उहे क़िस्म कहिड़ा कहिड़ा थींदा आहिनि भाण जा मिसाल वठूं था त बाण जो जेको मिसाल आहे पहिरियों यूरिया ऐं उनखां बाद में जेको बाण जो ॿियो मिसाल था वठूं असां डीए पी या अछो बाण जेको कारो बाण हूंदो आहे हिननि जो मिसाल तव्हां वठी सघो था या खोड़ा सारा ॿिया बि बाण आहिनि इम्पोटेंस कहिड़ी आहे इट प्रोवाइड द रिक्वायर्ड एलिमेंट विच प्लान नीड भाण मां अहिड़े क़िस्म जा एलिमेंट मिलंदा आहिनि जेके जार्ण ॿूटनि खे ज़रूरत में हूंदा आहिनि इट हैज़ ए कंपोनेंट्स हिन जे अंदरु तमामु घणी ज़रूरत वारियूं शयूं हूंदियूं आहिनि जार इट गिव्स एनर्जी टू सॉइल इहो ज़मीन खे तमामु घणी ताक़त प्रोवाइड कंदो आहे इट प्रोवाइड द पावर टू प्लांट इहो ॿूटनि खे ताक़त प्रोवाइड कंदो आहे जीअं उहो वधीक पैदावार ॾेई सघनि डिस इज़ ऑल अबाउट द कॉन्सेप्ट ऑफ फर्टिलाइज़र एंड इट्स इम्पोटेंस इन अवर डेली लाइफ थैंक्स